अंगने में बैठी हैं भाभी त दुअर से, ननदिया मई दुअर से, ननदिया मई हो। ननदी हमरे उठी कमर से, पीरत सासू के बो लौतू त सासू के बो लौती हो। ननदी हमरे उठी कमरिया से, पीरत सासू के बो लाऊं त सासू के बो लाऊं हो। इतनी बचन सुनी ननदी ते दुअरे पे आवई, ते दुअरे पे आवई हो। मैया भाभी के कमर पीरानी ते तोह का बोलावत, तोह का बोलावत हो। मैया भाभी के कमर पीरानी ते तोह का बोलावत, तोह का बोलावत हो। इतनी बचन सुनी सासू त भीतरा के आवई, त भीतरा के आवई हो। बहुआरी बैठूँ तू हियो, बरिया ललनवा तोहरे होई, ललनवा तोहरे होई हई हो। बहुआरी बैठूँ तू हियो, बरिया ललनवा तोहरे होई, ललनवा तोहरे होई हई हो। एक पीर आवै दूसर पीर अवरती सर पीर हो। सखिया होई गई पूरी ज पीर ललनवा जनम ले हैं, ललना जनम ले हैं हो। सखिया होई गई पूरा ज पीर ललना जनम ले हैं, ललना जनम ले हैं हो। बज लगी आना धन बधैया त उठई लागे सोहर, उठन लागे सोहर हो। ननदी नाचई आंगनवा के बीच त भौजी से बोलाई, भौजी से बोलाई हो। भौजी हम तले बैकांगनवा भतीजनेव छावर, भतीजनेव छावर हो। भौजी हमले बै हाथे के कांगनवा भतीजनेव छावर, भतीजनेव छावर हो। ननदी भैया तोहरा गए विदेश त खबर आजा, नौत्यो घरे के चला औते घरे के चला औते नी हो। सोनरा बोलौते नी कगना गढ़ौते नी कगना गढ़ौते नी हो। ननदी भैया तोहार गए परदेश त खबर जा, नौत्यो घरे के चला औते घरे के चला औते नी हो। अगने में बैठी हाँ भौजी त ननदी ज आवई, त ननदी ज आई हो। ननदी उठी कमरिया से, पीरत सासू के बो लौती त सासू के बो लौती हो।